धर्मराज कथे, तोला का होगे वो? एदे तोर पांचों झन बेटा मन बराबर हन, कोनो ल काहीं नी होय। तब बताइस, कर्ण ह घलो मोरे बेटा ए गा। धर्मराज कथे, भीम कथे, त अतेक दिन ले कार नी बताय, रोगही नहीं तो बताना चाहिए ना। जा, मैं श्राप देवत हंव, आज के बाद कोई भी नारी काहीं बात ला नी छिपा सकव। धर्मराज ह श्राप दे दिस। तेकर सेती ओ श्राप ह पूरा नारी समाज ला लगे हे। त गधा के कोई साला नी होय, न महिला मन के मुंह में ताला नी होय, सब गांव में रेलगाड़ी नी होय, अउ माई लोगिन मन के दाढ़ी नी होय। देखे हो, नहीं होय। आदमी के हर चीज होथे, पूंछ नी होय, अउ महिला मन के मूंछ नी होय। एकरो दाढ़ी मूंछ हो जही त नाऊ के हालत खराब हो जही। एके गांव में पांच छह झन लगाए लाग जही। पर वाह रचनाकार, तोर रचना विचित्र हे महाराज। पुरुष मन के हो जथे, महिला मन के नी होय। ओही दार भात ल हूँ मन खाथन ना, ओही ल यहूच मन खाथे। ओहीच कपड़ा ल यहू मन पहनथे, ओहीच ल हूँ मन पहिनथन। खान पान, रहन सहन सब ओहीच। पर समझ में नी आय, का जादू हे ओ मालिक के, तो पुरुष मन के हो जथे दाढ़ी मूंछ, इकर मन के नी होय। अच्छा, इकरो दाढ़ी मूंछ हो जतिस नहीं, तो घर में रोज झगरा। आगी बारे के बेरा त अपन घर वाला सन एक परत लड़ाई होतिस। हमीच रोज आगी बारथन पिंकी के पापा। चूल्हा म आगी सुलगाए के बेर फूंके ल लागथे, फूंकबे तहन बंग ले बरथे, हमर दाढ़ी मेछा जरथे। हाँ, तोर जइसने तइसने। तेकर ले एक महीना ते खाना बनाबे, एक महीना हम, कि पारी बंधाए रथे। पर विचित्र हे नहीं भगवान के रचना, पुरुष मन के हो जाथे, महिला मन के नहीं हो। अब एदे, अब हमरे मन ऊपर ले लो, ये सिर के बाल ला हर महीना कटवाए लागथे। ये आँखी करा के काबर नी बाढ़े कथंव, ओतकेच बढ़ के, ओतकेच बढ़ के। जिंदगी भर नी लागे। नहीं, अब मुड़ी के ल नी कटवाबे त एक महीना म बाढ़ जथे अलकरहा। अउ ओसने हिसाब से आँखी करा के घलो बाढ़तिस नहीं। एक हफ्ता नी कटवाते त झिपारी सही से तोपा जतिस आँखी। कोनो ल देखे बर होतिस त टार के देखे ल लागतिस, कोन आवत हे। लेकिन वो ओतकेच बढ़ के, ओतकेच बढ़, है नी? त वास्तव में कुछ चीज ह चाहबे तब हो, नहीं होय। हर बाप के बेटा ब्रह्मचारी नहीं होय, सब घर में सती नारी नहीं होय, है ना? दुनिया, मन के इच्छा के कभी अंत नहीं होय, अउ सबो कुल में केवट जइसे संत नहीं होय, सबो कुल में केवट जइसे संत नहीं होय। त ये केवट हे तन वास्तव में भगवान ल पार लगा दिस के साधारण जी हो जी, है ना? अच्छा देखो, उतरे के बेरा कइसे उतरिस? सिय राम गुह लखन समेता। पहिली सीता जी उतरिस डोंगा ले, सिय राम, तेकर बाद राम, ओकर बाद लक्ष्मण, तेकर बाद गुहा उतरिस, सिय राम गुह लखन समेता। त चार झन उतरिस, राम, लक्ष्मण, सीता अउ गुहा। ये गुहा कोन हे? ये गुहा हरे पइसा धरइया, बेग धरइया। ये केवट डोंगा चलइया हे, अउ ये ह टिकट कटइया हे। दू झन नी रहिथे गा, एक झन पइसा धरइया रथे यात्री मन करा ले, अउ एक झन ह चलइया रथे जी। हाँ, त ये ह पइसा धरइया हे, बेग धरइया, अउ केवट ह चलइया हे। त कहीं भी सफर में जाव त माई लोगिन मन ल पहिली उतारो। देख ले भाई, भगवान राम सीता ल पहिली उतारिस, सिय राम गुह लखन समेता। कभी-कभी हमन गलती करथन, बस में कोनो डहर जाए आए बर होथे, त हब ले बाबू पीला चढ़ जथे, माई लोगिन थथर मथर करत तो खड़ेच रहिथे, बस ह छूट जथे। त माई लोगिन ल पहिली चढ़ाव, अउ उतारे के बेरा घलो महिला ल पहिली उतारो। रेलगाड़ी में कोनो डहर जात हस, तें कोनो उतर जाबे त माई लोगिन ह रेलेच गाड़ी में भाग जाही ओला। तेकर सेती महिला ला पहिली उतारो। ओकर बाद स्वयं उतरो। अच्छा, आखिरी में, सबले आखिरी में कोन उतरिस? केंवट ह। अउ उतरे के बाद केंवट उतरि दंडवत किन्हा, प्रभुहि सकुचि एहि नहिं कछु दिन्हा। उतरते ही केंवट हे तन दंड शरण पड़ गे भगवान के चरण में। लक्ष्मण ला हाँसी आ गे, एला देख, सगा आए हन बिहनिया के, अउ पाँव परत हे यहाँ दे संझा कन। हव, अतका बेरा ल भुला गे रहे का जी केंवट? दिन भर बीत गे तोर करा पाँव नी परे, अउ अभी वह पाँव परत हस। केंवट कथे, भुलाए नी रहेंव गा, मैं जानबूझ के अड़े रहेंव ना। तुमन मोर घाट में आए, अउ तुम्हर आते ही मैं झुक जतेंव, नव जतेंव, त तुमन जइसने कहितेव, तइसने मोला करना पड़तिस। ओकरे सेती अड़े रहेंव। हाँ, ताकि मोर चलय, अइसे कहिके अड़े रहेंव। त लक्ष्मण कथे, अभी भी अड़े रहन, त अब काबर डंडा सही पड़े हस? केंवट कथे, महाराज, अब अकड़हूँ त गड़बड़ हो जही ना। नदी के ओ पार रोके रहेंव अकड़ के, अब ए पार रोक सकथंव तुंहर पाँव ला पकड़ के। अब अकड़हूँ त नी बने, नदिया ल पार हो गे हव, लतिया के रेंग दुहू। त थोड़ा बहुत तुमन ला रोके के यही एक तरीका हे। डंडा शरण पड़े हे केंवट हा भगवान के। हव, अब भाव यही हे कि महाराज, अब तोला जइसे उपयोग करना हे, मोला तैं ह कर ले। डंडा ह अपन इच्छा से कुछ करथे का? नहीं करे। हाथ में धरे रबे त हाथ में रही, कांख में दबा देबे त कांख में रही, खांद में धरबे त खांद में रही, खाल्हे डहर रखबे त खाल्हे रही, छानी में से टांग देबे त उही कर रही। अउ कोनो ल दू लाठी ठठा देबे तभो ओह कुछ नहीं कहा। मतलब डंडा अपन इच्छा से कुछ भी नहीं करे। तैं जइसे मन लागथे तइसे ओकर प्रयोग करथस, उपयोग करथस। तो वइसने ये केंवट ह घलो डंडा बरोबर परे हे कि हे भगवान, अब मैं तोर शरणागत हंव, मोर जीवन के भार अब तोर ऊपर हे, तैं जइसे अब करना चाहबे वइसे कर ले मोला। तेरे फूलों से भी प्यार, तेरे कांटों से भी प्यार, तू जो भी दे दे यार, तेरा सब कुछ है स्वीकार। हे भगवान, चाहे सुख दे या दुख दे, चाहे खुशी दे या गम, मालिक जैसे भी रखोगे वैसे रह लेंगे हम। चाहे फूलों के दो हार, चाहे कांटों भरा संसार, तू जो भी दे दे यार, तेरा सब कुछ है स्वीकार। हमको दोनों पसंद है तेरे धूप और छाँव, हमको दोनों पसंद है तेरे धूप और छाँव, ले चलो कहीं पर भी इस जीवन की नाव। चाहे हमें लगा दे पार, चाहे छोड़ हमें मझधार, तू जो भी दे दे यार, तेरा सब कुछ है स्वीकार, तेरा सब कुछ है स्वीकार। तो भगवान के ऊपर अपन आप ल सौंप देना, इही त समर्पण हे, अउ का, है नी? अउ जेन अपन आप ल ईश्वर के सुपुर्द कर देथे, भगवान ओकर नैया ल कभी नइ डुबाय। भगवान केंवट ल कुछ देना चाहत हे, पर कुछ नइ हे, काला दय? अउ भक्त मन ल, प्रेमी मन ल दे बर भगवान करा कुछ नइ रहय। हाँ, जेकर घर भरे बोजा हे ना, उही मन ल अउ देथे, अउ जो गरीब हे, उकरे मन कर भगवान ह अउ लेथे। दू झन कर मांगिस देखना, अउ दोनों झन एकदम गरीब हे। एक झन ह तो एकदम नंगा भीख मंगा हे, अउ कोने? भगवान शंकर। अब बिनती मम सुनहु शिव, जो मो पर निज नेहु, जाई विवाहु शैल जहि, यह मोहि मांगे देहु। तो शिव जी करा मांगिस, बेचारा कर कहीं नहीं तेकर करा। अउ दूसरा में दे केंवट करा मांगिस। बाकी दुनिया वाले मन भगवान करा मांगथे, अउ भगवान ह ये दोनों झन करा मांगिस। काबर मांगिस जानथव? संसार के हर आदमी गरीब हे, निर्धन हे, सबके पास कुछ न कुछ कमी हे, तेकर सेती सब भगवान करा मांगथे। अउ जे मन भगवान करा नइ मांगे ना, तो भगवान जान डरथे, ये मोरो ले अमीर हे, मोरो ले गौंटिया हे। तो ये दोनों झन मन जुड़ा महामंडल हे। हाँ, भगवान शंकर ह, केंवट ह। भगवानो कर नइ मांगिस ए मन। तेकर सेती भगवान कथे, "इकर ले गरीब मैं हरंव, इकर करा तो मोला मांगना पड़ही।" तो स्वयं केवट के पास आकर के भगवान मांगिस जी, दे के कुछ इच्छा तो हे, लेकिन पास में कुछ भी नहीं हे। अउ ये भाव ल माँ भगवती समझ गे, "सिय पिय की हिय जान निहारी, मणि मुंदरी मन मुदित उतारी।" माता सीता हे त मणि के अंगूठी पहिने रिहिस ना, ओला उतार के दिस। राम जी के भाव ल समझ करके, समझ जथे आजकल के नारी मन घलो समझ जथे अपन अपन घर वाला के भाव ल। हाँ, घर वाला खुश हे, चेहरा मगन हे, त जान डरथे, "अरे, ये खुश हे, आज कुछ भी फरमाइश करहूँ, नहीं, नहीं कहा के।" त थोकिन राग ल मार गोठियाथे, "ए जी, अइसे।" अउ ए जी किही तहन समझ जा, 1000-2000 के चूना लगही। वो फोकट में ए जी नहीं कहाथे, कुछ न कुछ फरमाइश हे। अब घर वाला के कोनो सूरत बिगड़े हे, मन ह कंझा हे, झुंझुआय बरोबर, तभो जान डरथे, एकर दिमाग ठीक नहीं, आज कुछ मांगना उचित नहीं हे। तो महिला मन बजर जानथे अपन अपन घर वाला के मनोभाव। तो माता सीता हे तन मणि के अंगूठी ल उतार के दिस, "ए ले महाराज, दे दे केवट ला," कहिके। तो केवट हे तन भगवान ल कहिथे कि "महाराज, मोला नहीं चाहिए, मैं पहिली ल बोले रहेंव ना, नाथ, आज मैं का न पावा, आज मोला सब मिल गे।" काबर? राम रतन धन से बढ़ के दुनिया में अउ कोई धन हे जी? पायो जी, मैं तो राम रतन धन पायो। हाँ, कोनो आदमी ल 500 रुपया दे दे अउ एल खर्चा कर 5 मिनट में, अइसे कबे ना, त 5 मिनट नहीं लागे, 1 मिनट में खर्चा कर दे। अउ कोनो ल यही राम नाम के धन दे दे अउ एला चल खर्चा करके खतम कर कहिके, ते कभी खतम होही? नहीं होय। जतके खर्चा करबे ओतके बढ़ते जाही। अभीच खर्चा करके देख लो, कोनो राम राम कना, तुरते उहू राम राम कही त डबल होगे नहीं। मैं एक झन राम कहत हंव या जय बोलात हंव, सबके सब राम के जय बोलात हंव, कई गुना होगे। खर्चा करत रति नहीं घटियो, दिन दिन बढ़त सवायो, पायो जी मैं तो राम रतन धन पायो। मीराबाई के ये भजन। इही धन ल पाइस तो राजा दशरथ हे तौन अउ बाकी लुटाए के चालू कर दिस। सरबस दान दीन सब काहू, जहि पावा राखा नहीं ताहू। हाँ, महाराज दशरथ जी के जीवन हे तन धन्य होगे धन ल पाके। इही धन ल पाइस तो विश्वामित्र ह बाकी ल भगवान ल सौंप दिस। तब ऋषि निज नाथहि जिय चिन्ही, विद्या निधि कहाँ विद्या दीन्ही। इही धन ल पाइस तो जनकपुर वाले मन ह घलो मनमाने लूटिन। धाय धाम काम सब त्यागी, मनहु रंक निधि लूटन लागी। हाँ, तो एकर ले बढ़ के धन दुनिया में अउ कुछ भी नहीं हे। राम कहो आराम मिलेगा, खाने को सुबह शाम मिलेगा, मंजिल और मुकाम मिलेगा, दुनिया में तुम्हें नाम मिलेगा, अंत में परम धाम मिलेगा, राम कहो आराम मिलेगा। पर का करबे, आजकल के मन ज्यादा पढ़ लिख डरे हे, राम राम कहे बर लाज मारथे। पहली के मन जय राम, श्री राम अइसे कहे, आजकल के मन कोनो ल भेंटथे त राम राम नहीं कहे, हेलो कहिथे, हेलो। हाथ ल धर के हलाथे, अउ हेलो कहिथे। फिर ये का हेलो हे? कहाँ ले अइसे हेलो ह? आदमी होतिस तो मार मार के एकर हालते बिगाड़ देते। तभी ल हरे राम, हरे कृष्ण, हरे नारायण कहे बर आदमी ला जियान परत हे, बिना रंग ढंग के हेलो म भुला। तो राम राम ला छोड़ के आय बाय कहिथे, कोनो टाटा ओके, कोनो बाय बाय कहिथे। छोटे बड़े सबो इहाँ मरत हे स्टाइल में, रात दिन बिजी हे गोठियाए बर मोबाइल में। आजकल के दू ठन बीमारी, मोबाइल अउ मच्छर। दिन माने मच्छर ह सोज बाय बइठन नइ दे, अउ रात के मच्छर ह चैन से सुतन नइ दे। अउ दिन माने मोबाइल ह आदमी ल चैन से बइठन नइ दे। त छोटे बड़े सबो इहाँ मरत हे स्टाइल म, रात दिन बिजी हे गोठियाए बर मोबाइल म। सुंदर सुंदर बाबू पीला मन भेष बनाथे भकला सही, अउ बड़ा अलकरहा गोठियाथे भइया बिन खरवन के तबला सही। आदमी मन के सुर सुरावन बिगड़ गे हे। पहिली के मन कतका प्रेम से गोठियाए, ए संगी, ए मितान, ए जंवारा, अइसे कहय। गोठे बात ल सुन के दुख पीरा भगा जाय, अतका मीठा बोले। अब आजकल कहाँ पाबे, अब तो कोनो ल भेंटही त अइसे टेड़गा इठाहा गोठियाथे, सुनबे त तोला बुखार धर लेही। अब कोनो ल भेंटही त कहाँ रे, कहाँ बे, अइसे कथे। अब पहिली के मन, ए गंगा जल, ए महाप्रसाद, अइसे कहा। त का करबे गा, खाना पीना, पहिरना ओढ़ना सब बिगड़ गे हे। सूती मोटहा कपड़ा नंदा गे, कपड़ा आगे झंग झंग ले, अउ निच्चट डुठुआ पहिरे रथे, पीठ दिखे भंग भंग ले। त पहिली के मन बदन ढांके बर पहिरे, आजकल के मन प्रदर्शन करे बर पहिरथे। ये जवान जवान बाबू पीला मन ल अउ का हो गे हे, मोर समझ में नहीं आय। वो डुठुआ करत करत अउ अतका डुठुआ कर डरही त भगवाने जाने। बने लमा के ओरमा के पहिरे बर छोड़ दिन, खाली वो कट मारत हे, कट। अरे, अइसे चीज के कट मत मार, जेकर से तोर सभ्यता अउ संस्कृति ही कटमट हो जाए। कट मारना हे त सूर कबीर तुलसी के नकल मार, रैदास घासीदास के नकल मार, तोर अकल अउ सकल दोनों सुधर जाए। अइसे चीज के नकल मत मार, जेकर से तोर अकल भी बिगड़ जाए अउ सकल भी बिगड़ जाए। त खाना पीना, पहिरना ओढ़ना सब दूषित हो गे हे, है ना? जइसे चीज ला नहीं खाना हे तइसे खात हे, जइसे नहीं पीना हे तइसे पियत हे। अब बहुत कम उम्र में रोगी बन के जियत हे। हाँ। आसुरी वृत्ति आ गे हे, छोटे छोटे, है ना, उम्र में भी व्यक्ति हे तेन बहुत गलत गलत रास्ता अपना ले हे। अउ ये गलत रास्ता अपना करके पतन के ओर जात हे, विनाश के ओर जात हे व्यक्ति हे। हाँ, कब का खाना हे, का पीना हे, कोई चीज के हिसाब नहीं हे। बहुत जल्दी विनाश के ओर बढ़ते जात हे आज के समाज हे, विशेषकर नवयुवक समाज, है ना? खाना पीना सबो बिगड़ गे हे, सूती मोटहा कपड़ा नंदा गे हे, अउ अइसे आ गे हे, अइसे दिखावटी अउ बनावटी के जिंदगी जियत हे आदमी ह कि मत पूछो। अच्छा, जांगर घलो टूट गे हे, जांगर टूट गे, मनखे के कमाए बर अलाली हे, जेती देखो तेती हर चीज म दलाली हे। बाबू साहब का सूट बूट, चश्मा, घड़ी, रुमाल हे, थैली म फुटहा कौड़ी निये, जनम के कंगाल हे। ये तो हाल हे काला गोठिया। तो निश्चित हे सज्जनों, हमर वर्तमान में दुर्दशा के कारण यही मन तो आय। पहिली ना आदमी बहुत लंबा समय तक जिंदगी जिए, 100 साल, 120 साल, 150 साल। अब आजकल 20 साल के नौजवान ला देखबे नहीं तो 40 साल के, 50 साल के डोकरा बरोबर दिखथे। अउ छोकरा मन डोकरा बरोबर दिखथे, तेकर सेती सचेत हो जाव। आदमी लंबा आयु तो जीना चाहत हे, लेकिन नशा त्यागना नहीं चाहत हे। सुंदर तो दिखना चाहत हे, लेकिन अभक्ष्य पदार्थ ल त्यागना नहीं चाहत हे। वो छाया में आराम तो करना चाहत हे, लेकिन पेड़ लगाना नहीं चाहत हे। पानी पीना तो चाहत हे, लेकिन पानी बचाना नहीं चाहत हे। घर में बहू लाना तो चाहत हे, लेकिन बेटी जन्म देना नहीं चाहत हे। समाज में वो सम्मान तो पाना चाहत हे, लेकिन अपन जीवन के दोष अउ दुर्गुण ल त्यागना नहीं चाहत हे। प्रतिष्ठा तो प्राप्त करना चाहत हे, लेकिन सत्संग अउ भजन करना नहीं चाहत हे। ज्ञान तो प्राप्त करना चाहत हे, लेकिन अध्ययन करना नहीं चाहत हे। तो बिना अध्ययन के, बिना त्याग तपस्या के कुछ मिलने वाला नहीं हे। तैं दिखावटी अउ बनावटी के जिंदगी जीना बंद कर। तैं राम कृष्ण के संतान अस, कोई अरे गरे के नहीं। हाँ, राम कथामृत पान कर। पीना ही हे तो भगवान के नाम रूपी अमृत पी, जइसे केवट ह पीस। अब ये अइसे नशा हे, अइसे नशा हे कि फिर कभी उतरने वाला नहीं हे, एक बार चढ़ गे ते। तो छोड़ो यार छोटे छोटे नशा ला, जे तन के, धन के, जीवन के विनाश करत हे, बर्बाद के ओर ले जात हे, अइसे नशा के त्याग करो। बीड़ी के नशा आधा एक घंटा म उतर जथे, गांजा के नशा 4-6 घंटा म उतर जथे, शराब के नशा ह 12 घंटा म उतर जथे, जवानी के नशा ह बुढ़ापा आते ही उतर जथे, धन के नशा ह धन सिराते ही उतर जथे। तो ये सब उतर जाने वाले नशा हे। अइसे नशा लगा तो कभी उतरबे झन करे। पीना मना नहीं हे, लेकिन सूर जइसे पी, कबीर जइसे पी, रैदास जइसे पी, घासीदास जइसे पी, अउ नशा में जिंदगी भर झूमते रह। एक जनम ला कोन कहे, कई जनम तक झूमत रह। तो छोड़ो ये छोटे छोटे नशा ला, जेकर से हमर शरीर भी बिगड़त हे, विचार भी बिगड़त हे, व्यवहार भी बिगड़त हे, समाज में हम अपमानित भी होवत हन, है ना? हमर प्रगति हे तन अवरुद्ध हो गए हे, तो त्याग करो ऐसे चीज के। जे पिए शराब तेकर दिमाग होय खराब, जे पिए दारू तेह गिरे उतारू, अउ जे पिए मंद तेह करे लंद फंद। अउ गांजा भांग जे पिए वो ज्यादा दिन नहीं जिए। जेन ह पिए बीड़ी सिगरेट तेकर पिराए मुड़कान पेट। जेन खेले जुआ तेकर घर में हमाए छुआ। जेन खेले ताश तेकर होवे सर्वनाश। जेन खेले पासा तेकर पूरा नहीं होय आशा। जेन करे चोरी तेकर धन बाढ़े थोड़ी, वो गाय लय न घोड़ी। त दुनियादारी ल छोड़, पी ले हरि नाम के मंदिरा, अउ इही मंदिरा म नाचे भैया तुलसी सूर कबीरा, इही मंदिरा म नाचे भैया तुलसी सूर कबीरा। जाम पे जाम पीने से क्या फायदा, शाम को पियोगे सुबह उतर जाएगी। अरे जाम पी ले हरि नाम का मेरे बंदे, तो तेरी सारी जिंदगी संवर जाएगी, तेरी सारी जिंदगी संवर जाएगी। चलो एक छोटे से भजन के संग बात ल विराम। बोलिए राजा रामचंद्र की जय। छम छम नाचे रे मीरा, झुम झुम के गावे कबीरा। छम छम नाचे रे मीरा, झुम झुम के गावे कबीरा। करताल बाजे बही सही नाचे, पी के हरि नाम के मंदिरा। करताल बाजे बही सही नाचे, पी के हरि नाम के मंदिरा। मीराबाई भी हरि नाम के मंदिरा में नाचे, सूर कबीर मन भी हरि नाम के मंदिरा पी के नाचे। वैसे तैं भी कृष्ण नाम के, राधा नाम के, सीताराम नाम के मंदिरा पी ले, एक जन्म ल कोन कहे, कइयो जन्म तक ये नशा उतरने वाला नहीं है। छम छम नाचे रे मीरा, झुम झुम के गावे कबीरा। छम छम नाचे रे मीरा, झुम झुम के गावे कबीरा। करताल बाजे बही सही नाचे, पी के हरि नाम के मंदिरा। करताल बाजे बही सही नाचे, पी के हरि नाम के मंदिरा। छम छम नाचे रे मीरा, झुम झुम के गावे कबीरा। छम छम नाचे रे मीरा, झुम झुम के गावे कबीरा। साधु मन के संग मा रंग हे राम के रंग मा। साधु मन के संग मा रंग हे राम के रंग मा। मीराबाई माते हे पी के भक्ति के भंग मा। मीराबाई माते हे पी के भक्ति के भंग मा, पी के भक्ति के भंग मा, पी के भक्ति के भंग मा। मन मा मगन हे, साचा लगन हे, टूट गे जगत के जंजीरा। मन मा मगन हे, साचा लगन हे, टूट गे जगत के जंजीरा। छम छम नाचे रे मीरा, झुम झुम के गावे कबीरा। छम छम नाचे रे मीरा, झुम झुम के गावे कबीरा। हरि भजन ला तैं गा ले बेगा, चोला तर जाही भैया, जय सिया राम। काया तर जाही भैया, जय सिया राम। मानस गंगा मा म नहा लेबे गा, चोला तर जाही भैया, जय सिया राम, काया तर जाही भैया, जय सिया राम। गाले गाले हरि नाम, गाले गाले सिया राम, ए तन के नइये ठिकाना। गाले गाले हरि नाम, गाले गाले सिया राम, ए तन के नइये ठिकाना। ए तन के नइये ठिकाना, जीवन के नइये ठिकाना। ए तन के नइये ठिकाना, जीवन के नइये ठिकाना। गाले गाले हरि नाम, गाले गाले सिया राम, ए तन के नइये ठिकाना। गाले गाले हरि नाम, गाले गाले सिया राम, ए तन के नइये ठिकाना। मानस गंगा म नहा लेबे गा, चोला तर जाही भैया, जय सिया राम, काया तर जाही भैया, जय सिया राम। हरि भजन ला तैं गा लेबे गा, चोला तर जाही भैया, जय सिया राम, काया तर जाही भैया, जय सिया राम, चोला तर जाही भैया, जय सिया राम, काया तर जाही भैया, जय सिया राम। हरि भजन ला तैं गा लेबे गा, चोला तर जाही भैया, जय सिया राम। प्रेम से बोलिए श्री सीताराम जी महाराज की जय।